तमाम देखने वालों को अस्सलाम वालेकुम। एच एम टेक सोल्यूशंस के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर आपको खुश आमदीद कहते हैं। हम आपको इस चैनल के ज़रिए मुख्तलिफ मौज़ूआत पर बहुत सी टेक्निकल और मुफीद मालूमात फ़राहम करते हैं। अगर आप इलेक्ट्रॉनिक सर्किट्स और डिवाइसेस के बारे में जानना चाहते हैं या सीखना चाहते हैं या मज़ीद इस तरह की वीडियोज़ को देखना चाहते हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए और अपनी कीमती राय से आगाह करने के लिए कमेंट कीजिए और बेल आइकन को ज़रूर दबाएं ताकि हमारी आने वाली हर नई वीडियो अब तक ज़रूर पहुंच सके। आप हमें लिंक्डइन, फेसबुक, इंस्टाग्राम और टिकटॉक पर भी फॉलो कर सकते हैं। हमारे तमाम सोशल मीडिया लिंक्स डिस्क्रिप्शन में मौजूद हैं। तो आज हमारे पास है जी यूनिटी का UTI 165K थर्मल इमेजर है या थर्मल कैमरा है। इंफ्रारेड कैमरा भी इसे कहते हैं, थर्मल इमेजर भी कहते हैं, थर्मल कैमरा भी कहते हैं। तो आज हम आपको बताएंगे कि ये कैसे काम करता है और ये किस तरह से व्यू जो है वो दिखाता है। असल में थोड़ा सा इसके बारे में पहले मालूमात या जो इसका इंट्रोडक्शन है वो ये है कि तमाम अशिया इंफ्रारेड तवानाई जो है वो ख़ारिज करती हैं, जिसे हीट सिग्नेचर के नाम से जाना जाता है। और एक इंफ्रारेड कैमरा जिसे थर्मल इमेजर भी कहा जाता है, थर्मल कैमरा भी कहते हैं, इंफ्रारेड कैमरा भी कहते हैं। एक कैमरा अशिया की इंफ्रारेड तवानाई या हरारत का पता लगाता है और इसकी जो है वो पैमाइश करता है कि कितना दर्जा हरारत है। और कैमरा इस इंफ्रारेड डाटे को जो है वो इलेक्ट्रॉनिक इमेज में तब्दील करता है, जो ज़ाहिर करता है कि किसी भी ऑब्जेक्ट की सतह का ज़ाहरी दर्जा हरारत है वो क्या है। तो ये इसका चार्जिंग पोर्ट और SD कार्ड का कवर है और ये इसका डिस्प्ले है, ये इसके बटन्स हैं, ये अप डाउन राइट लेफ़्ट बैक का बटन है, फ्लैश लाइट है, ऑन ऑफ है। इसके अलावा इसके फ्रंट के ऊपर सबसे ऊपर जो ये दो हैं ये LEDs हैं लाइट के लिए। इसके नीचे दो ये लेंस हैं, ये कैमरा के लिए हैं। और इसके नीचे ये जो है ये रेड कलर का बटन, ये इसका ट्रिगर है। ये यूनिटी का बहुत ही खूबसूरत और बड़ा ही एक अच्छा मॉडल कह लें है कैमरे का। और अब हम इसकी ये पोर्ट कवर को ओपन करके इसको चार्जिंग के ऊपर जो है वो पावर सप्लाई की जो जैक है वो लगाएंगे। ये डिस्प्ले पे इसके चार्जिंग का इंडिकेशन जो है वो भी आपको शो हो रहा है कि ये अब चार्ज होना शुरू हो गया है। तो ये बहुत ही एक ज़बरदस्त और ख़ूबसूरत और बड़ा ही आसान फंक्शंस के साथ ये कैमरा है। ये इसका पावर स्विच जो है उसको प्रेस करके इसको ऑन करेंगे। ये ऑन हो चुका है। ये यूनिटी का डिस्प्ले आ रहा है, यूनिटी लिखा हुआ आप देख सकते हैं। तो ये एक बहुत ही नहायती खूबसूरत और उम्दा सा मॉडल है। तो ये जनाब ये ऑन हो चुका है। तो अब मैं बताता हूँ बल्कि दिखाता हूँ आपको कि ये किस तरह से जो है इसका व्यू जो है वो आप देख सकते हैं। ये आपको जैसा कि इसकी मैनुअल पे भी नज़र आ रहा है कि ये इसका व्यू जो है इस तरह से नज़र आता है। तो ये मैं अपना हाथ इसके आगे किया है तो ये देखें इस पे टेम्परेचर जो है वो भी शो हो रहा है साथ में। ये देखें 97.9 फ़ारेनहाइट और ये जैसा कि आप देख रहे हैं। और जो इमेज है वो भी आप देख सकते हैं कि एक थर्मल इमेजर जो है उसमें किस तरह का जो है व्यू वो नज़र आता है। ये इसके फंक्शंस हैं सारे, ये सेटिंग है इसकी। सबसे ऊपर जो है ये लैंग्वेज है, उसके बाद डेट एंड टाइम है। इसी तरह से नीचे चलते जाएं, ऑटो पावर ऑफ है, USB मोड है, ऑटो सेव है, सिस्टम सेटिंग्स हैं। ये यहाँ से बैक जाएंगे, ये राइट लेफ़्ट से जो है ये इसको आप मूव कर सकते हैं फंक्शन सेटिंग में। जो भी फंक्शन या जो भी सेटिंग आप इसकी सेट करना चाहें तो ये यहाँ से कर सकते हैं। ये इसकी पिन पॉइंट करने के लिए सेटिंग्स हैं। ये इसकी
آپ یہاں سے جو بھی سیٹنگ اپنے مطابق آپ یہاں سے سیٹ کرنا چاہتے ہیں تو وہ آپ آسانی کے ساتھ جو ہے ان بٹنز کے ذریعے آپ سیٹ کر سکتے ہیں۔ یہ اس کی ٹارچ ہے، اس کو دبائیں گے تو ٹارچ آن ہو جائے گی اور اسی کو دبانے سے ٹارچ آف ہو جائے گی۔ یہ اس کا بیک اپ، اگر آپ نے اس میں ایس ڈی کارڈ جو ہے وہ ڈالا ہوا ہے تو اس کو آپ ریپلے کر کے دیکھ سکتے ہیں چیزوں کو۔ تو یہ یہاں سے دوبارہ ہم نے آف کر دیا اس کو آن آف سوئچ کے ذریعے۔ تو یہ ایک بہت ہی اچھا یونٹی کا جو ہے وہ تھرمل امیجر ہے، اور ویسے دیکھنے میں بھی خوبصورت ہے، ویسے ایزی ٹو یوز ہے۔ آپ ہینڈ ہیلڈ ہے، کہیں پہ بھی اپنے ساتھ جو ہے اس کو جو ہے وہ آپ رکھ سکتے ہیں، ایزیلی ہینڈل کر سکتے ہیں اس کو۔ تو یہ اس کی جو ہے وہ یوزر مینول ہے، اس میں ساری چیزیں میں آپ کو دکھاتا ہوں ذرا کلوز کر کے تاکہ آپ کو ایزی ہو اس کو سمجھنے میں، اس کے فنکشنز اور فیچرز کو ہے وہ جاننے کے لیے۔ یہ مینیو کا انٹروڈکشن ہے اس کا، یہ دیکھیں جی۔ یہ اس کی آپ کلر سیٹنگز جو ہیں وہ بھی اپنے حساب سے آپ جو ہے وہ سیٹ کر سکتے ہیں، چونکہ یہ انفرارڈ جو ہے یہ ہیومن آئی سے جو انفرارڈ ہیٹ ہے یا جو حرارت ہے اس کو ہم ہیومن آئی سے نہیں دیکھ سکتے، لیکن کیمرہ آسانی سے اس کو دیکھ سکتا ہے۔ یہ انویزیبل لائٹ ہے اور اس لیے ہماری آنکھ اسے نہیں دیکھ سکتی، لیکن کیمرے کی آنکھ اس کو آسانی سے دیکھ سکتی ہے۔ تو یہ اس کی ساری سیٹنگز ہیں مینول کے اوپر۔ آپ اپنے کیمرے کو، اپنے تھرمل امیجر کو اپنی ریکوائرمنٹ کے مطابق جو ہے وہ سیٹ کر سکتے ہیں، اور یہ سارے اس کے فیچرز اور فنکشنز میں آپ کو اسی لیے دکھا رہا ہوں کہ اگر کسی کے پاس آپریٹنگ مینول نہیں ہے یا اس طرح کی جو یوزر گائیڈ ہے وہ نہیں ہے تو وہ آسانی سے یہاں سے دیکھ سکتے ہیں، اور دیکھ کے اس کو اپنے مطابق جو ہے وہ سیٹ کر سکتے ہیں۔ یہ ساری اس کی جو اسپیسیفکیشنز وہ آپ دیکھ رہے ہیں۔ تو یہ اس کی کمپلیٹ جو ہے وہ انفارمیشن ہے سروس مینول کے اوپر۔ اس کی تمام تر اسپیسیفکیشنز جو ہیں وہ ہیں لکھی ہوئی ہیں اس کے اوپر، اور یہ اس کی کامن جو سیٹنگز ہیں، اس کے علاوہ اس کی جو مینٹیننس کا طریقہ کار ہے وہ ہے۔ یہ ایک دفعہ پھر میں آپ کو اس کو جو ہے آن کر کے دکھاتا ہوں، یہ دیکھیں۔ یہ بہت ہی خوبصورت قسم کا ڈیزائن ہے اور ماڈل بھی بہت اچھا ہے۔ یہ پریس کریں گے دوبارہ آن آف سوئچ کو تو یہ آن ہو جائے گا۔ دوبارہ ڈسپلے کے اوپر یونٹی لکھا آ رہا ہے، اور اس کے ساتھ میں ہی جیسے یہ آن ہوتا ہے تو یہ دیکھیں یہ امیج جو ہے وہ شو ہونا شروع ہو گیا ہے۔ تو یہ ساتھ ہی آبجیکٹ، جو بھی آبجیکٹ یہ جو ہے وہ ڈیٹیکٹ کرتا ہے اس کا ساتھ ہی اس کے اوپر یہ ٹمپریچر جو ہے وہ بھی شو کرتا ہے۔ تو یہ آج کی ہماری ویڈیو تھی۔ اگر آپ کو ہماری یہ ویڈیو اچھی لگی ہے یا آپ کی معلومات میں کچھ اضافہ ہوا ہے یا آپ نے اس معلومات سے کچھ فائدہ اٹھایا تو ہمارے چینل کو سبسکرائب کیجیے، لائک کیجیے، شیئر کیجیے، اور اپنی قیمتی رائے شیئر کرنے کے لیے کمنٹ کیجیے۔ ہماری آنے والی نئی ویڈیو تک کے لیے اللہ حافظ۔